इन्फिनिक्स GT10 Pro 5G फ़ोन एक गेमिंग फ़ोन बा। 20,000 के अंदर ये गेमिंग फ़ोन देखे के मिलता। ऐसा अफवाह बहुत ही ज़्यादा फैलता, लेकिन एक एक्चुअल में क्या रीज़न बा, का ई फ़ोन वाकई में गेमिंग फ़ोन बा कि कैसन ख़राब बा कैसन अच्छा बा, सब कुछ जानल जाई आज के ये वीडियो में। ऐसे भाई लोग ये वीडियो के पूरा ध्यानपूर्वक जरूरी देखिए लोग। सबसे पहले बात कर जाओ एक डिस्प्ले के, तो डिस्प्ले तो 20,000 के अंदर काफ़ी हद तक अच्छा बा। 6.67 इंच के फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले देखे के मिली। 120 हर्ट्ज के रिफ्रेश रेट देखे के मिली। 360 हर्ट्ज के टच सैंपलिंग रेट देखे के मिली। साथ ही में 900 निट्स के पीक ब्राइटनेस भी देखे के मिली, जौन की काफ़ी ज़्यादा धूप में भी ले जाता लोग तो क्लियर दिखाई दी। ब्राइटनेस ठीक ठाक बा और ई प्राइस पे डिस्प्ले काफ़ी ही हद तक अच्छा बा। पंचुल डिज़ाइन के साथ बा तो और भी ज़्यादा क्वालिटी अच्छा लागता। यदि बात कल जाए एक बैटरी के, तो एक में तारा लोग के 5000 mAh के बैटरी देखे के मिली। 45 वाट के चार्जर भी देखे के मिली। चार्जर ठीक ठाक बा और बैटरी भी ठीक ठाक बा। 20,000 के अंदर हमको हम डिसेंट बा। 66 वाट का नहीं भी दिले, फिर भी कोनो बात नहीं है। और भी सारा चीज़ रहे चाहिए एक फ़ोन में, तब जाके अच्छा बनेला। 45 वाट के भी ख़राब चार्जर नहीं है। यदि बात कल जाए एक प्रोसेसर की, और सबसे ज़्यादा हाला बा प्रोसेसर के ही कि एमे एगो अच्छा प्रोसेसर लागल बा। तो तारा लोग के बता दी एमे डायमेंसिटी 8050 वाला प्रोसेसर लागल बा। अब सवाल ये उत्पन्न होता है का ये एगो गेमिंग प्रोसेसर बा या घटिया प्रोसेसर बा, कैसन बा। तो देख लो भाई लोग, ई दाम पे ई प्रोसेसर बेहद ही अच्छा बा। गेमिंग कर सकेला लोग, लेकिन नॉर्मल परफेक्ट यदि गेमिंग फ़ोन बोलल जाओ तो ये बेवकूफ़ी वाला बात हुई। बिल्कुल ही परफेक्ट एकदम गेमिंग फ़ोन नहीं है। 20,000 के अंदर प्रोसेसर ठीक बा, लेकिन इन्फिनिक्स एक कैसे दर्शावता ई जानल हमारी खातिर बेहद ही जरूरी बा। तो शुरुआत से हमनी के देखत आ गल बानी जा कि इन्फिनिक्स के फ़ोन में चाहे कोनो भी प्रोसेसर लाग जाओ, आज तक अच्छा से काम नहीं के कैले। बॉक्स फिक्स नहीं के भइल, गेम हमनी के में ना खेल पाओ नहीं जा। सेम प्रॉब्लम यही में भी तालो के देखे के मिली। यदि लुक वगैरह के बात कल जाओ तो लुक में तो काफ़ी ज़्यादा गेमिंग जैसन ही बैक से फीलिंग आवता। लुक के मामले में बेहद ही अच्छा काम कैले बा। और ओकरा साथ ही तारा लोग के बता दी ये फ़ोन तारा लोग के एक वेरिएंट में देखे के मिली, 8256 वाला वेरिएंट। लेकिन सवाल ये उत्पन्न होता कि का ये 20,000 के अंदर एगो अच्छा फ़ोन बा। तो परफेक्ट नहीं बोलल जा सक। सारा चीज़ यदि मिला के देखल जाओ तो 20,000 के अंदर बेहद ही अच्छा बा। जौन की प्रोसेसर बा अच्छा बा, कैमरा अच्छा बा, डिस्प्ले अच्छा बा। लेकिन इन्फिनिक्स के फ़ोन शुरू से ही अपना फ़ोन के अच्छा से कस्टमाइज़ करके और जांच पड़ताल करके ना रिलॉन्च करेला। यही से हम कहें कि फ़ोन में भी काफ़ी ज़्यादा बॉक्स बा आ प्रॉब्लम बा। यदि तू लोग चाहत रहो लोग के परचेस करेगा तो मत करो लोग। एकरा से अच्छा 200 फ़ोन के तू लोग परचेस कर सकल लोग। मार्केट में बहुत सारा फ़ोन बा। हम सुझाव इन्फिनिक्स के फ़ोन के आज तक नहीं दिले, ना ही देम। हाँ, आगे चल के यदि सुधार करता अपना फ़ोन में तो कहें ठीक बा। इन्फिनिक्स बड़ डिस्प्ले और बड़ा बैटरी और ओकरा साथ ही बड़ा बड़ा देखावे खातिर शो खातिर कैमरा, ये सब खातिर बा। यदि शो खातिर लेवे चाहता लोग तो ले सकत लोग बेझिझक ही फ़ोन के, कोनो दिक्कत वाला बात नहीं है।